जब तक बेटी के खिचड़ी आवत रहेला तब तक उनका ई उम्मीद रहेला के हमार खाली घरे बदलाई बा, बाकी प्यार दुलार हक अभियो बनल बा। नैहर से उम्मीद टूटे के पहला शुरुआत होला खिचड़ी के ना आइल। लोग तो कह देला के 5-10 साल गइल नु नया पे, अब का जिंदगी भर जाते रही। का बेटी पुरान हो जाली कि उनके रिश्ता पुरान हो जाला। बेटी सोचत होई लोग के खिचड़ी ना भेज के जौन पैसा बचत होई उ पैसा से नैहर के लोग का करत होई। सुहाग भाग के चीज होला ना, तो बेटी के लगे कपड़ा लाता के कमी थोड़ी बा। नैहर से उम्मीद के टूटल नु